आवाहयामि ओम स्वः वर्णम् आवाहयामि भूर्भुवः स्वः वर्णम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि वास्तुकोष्ठे प्रज्ञानि यस्मान् स्वादेशो अनमेव भवानः यत्रेवः प्रजतनोजस्वशन् एतेति पदे क्षं चतुष्पदे अस्मिन् कलशे वास्तुवृषं ध्यायामि ओम भुवः स्वः भूर्भुवः स्वः वास्तुवृषम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि गौरीमिमाचलं नक्षत्रेकपतिपति सा चतुष्पदी अष्टापदी नवपदी बभूवषि सहस्रा अक्षरा परमेव्यमन्न तद्रुद्राय प्रचेत्स्यमिदुषमाय दिवसे वोचेम शन्तमकं हृदे मामेश्वरं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि वर्णवास्तुदेवताभ्यो नमः ध्यायामि वर्णवास्तुदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नमयसिंहासनं समर्पयामि पादयोः आद्यं समर्पयामि वर्णवास्तुदेवताभ्यो नमः पादयोः पाद्यं समर्पयामि वर्णवास्तुदेवताभ्यो नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि वर्णवास्तुदेवताभ्यो नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखारविन्दयोः आचमनीयं समर्पयामि स्मयामि स्नानं करिष्ये गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु शुद्धोदकस्नानं समर्पयामि वस्त्रार्थं पुष्पाणिं समर्पयामि उपवीतार्थं पुष्पाणिं समर्पयामि अलङ्करणार्थं पुष्पाणिं समर्पयामि दिव्यपरिमळ गन्धां धारयामि गन्धस्योपरि पुष्पाणिं समर्पयामि गन्धस्योपरि पुष्पाणिं समर्पयामि हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमचूर्णं समर्पयामि परिमळ द्रव्याणि समर्पयामि पुष्पाणिं पूजयामि